हाँ भाई। इतनी रात के कैसे निकर बरी, कहाँ से आई? ओ भाई, इतनी रात के कहाँ वो निकर बरी ते, कैसे आई? कहाँ गओ? हाँ तो यार, उते नहीं, उते माइक नहीं चले। भाई, सांस नहीं है। हाँ भाई। कुआ। बाई, ते आ गई? कहाँ से आई इतनी रात की? देख ले, देख कुरन भैया, बाई के रोक ले, नहीं समझ ले, आज मैं गड़बड़ कर देहूँ। ते इतनी रात के काय के आई है ते? ते का गड़बड़ करत मोरो, यो बता दे। मैं तोए मारे छक आउँ और डुकरा के मारे छक आउँ। उ नन्ना जब देखे डंडा टेकत आ जे, कलुआ भूख लगी। और ते बना नहीं पाउत, ते खवा नहीं पाउत नन्ना के। हाँ, तो काय खे जाओ, मैंने इतनी मेहनत करी है। मैं रात भर छींचों और दिन भर ट्रैक्टर चलाऊं। ऊ ठीक करत बेटा। हाँ। ऐसा तो समझ, मैंने कितनी मेहनत करी है, कैसे मैंने कैसी मेहनत करी ते? कैसे लड़का जाओ, हैं? कैसे लड़का जाओ? कैसे जाओ? कैसे जाओ? ते का दिखत रहो का? हाँ, ते कछु जानत है, ते कितनी तकलीफ भई है। 9 महीना तो मैंने पेट में टांगो है तोखे। बाई। मुश्किल में उते झांसी में डिलीवरी भई, कोऊ को तो होत पेट चाक है, मोई छाती चाक है भओ होत। हओ। सुन तो बाई, ते जब देखे जब ते कहन लगत मैंने 9 महीना पेट में डारो, पेट में डारो, तो तेने मोए 9 महीना ऐसे थोड़ी पेट में डारो, तेने अपने स्वार्थ के लाने डारो। बाई, सो ते एक काम कर ले। रूप बदल गो मो। सुन तो बाई। अबे उमर मोरी 8, 9, 10। हट! तो शर्म नहीं आएगा? ब्लाउज नहीं जब देखे जब। तो ना ब्लाउज पहरे आई, ना कछु पहरे आई, चली आई ऐसे ही। तो बाप के पछाई तो नहीं पहर पाउत ब्लाउज। मोए बाप के पछाई? काय? कहाँ पहर पाउत? भादों से करवा चौथ का, कातिक डुकरा का तो करवा चौथ आवे जो लगते हैं। ब्लाउज न पहरे, ब्लाउज चबा लेत है ब्लाउज। नन्ना ब्लाउज चबा ले। इखिन नास हो जाए, ब्लाउज चबा लेत है। आठ ब्लाउज चबा ले, मैंने कही कि चबा ना, करवा चौथ लो बनो रहन दे। हाँ, तुम्हें है, देखा, चारपाई किया तुम्हारे चबा जात। हाँ, बहुत नीच डुकरा मिलो, मो कातू परो कितना। कातू मोह प्यार करने, मन की तो बूढ़ो हो गो, अब काय के रहन दे, अब डुकरिया के हैरान न कर। बाई। कातू प्यार करने, मन न करूँ प्यार। हाँ, मैं परी रही गदिया लगा, नठिया कीरे को आ गो, मैं मुड़ी के बार चबा गो। अरे तो शर्म नहीं आउत, ऐसी कह रहा, काय मोह काय? अब छक गई मैं तो। सुन तो बाई। कहा लो कहा? सुन तो ता बाई। ते यो तो बता। तू लड़का। टेंट हाउस की गद्दा चबा गो, कहा लो कहा? दो ठैया कुर्सी चबा गो। हैं? हाँ, अपने सेवपाल भैया बैठे, कहे ना मानत तब पूछ ले। काय भैया ऐसा ही है? हाँ, वो नहीं की टेंट हाउस की कुर्सी चबा गो, ग्वाड़ा अड़ गए, मुश्किल में निकार पाई मैंने। कैसे निकारे तेरे? झटक झटक के दो ठैया ग्वाड़ा टोल लई जब मुश्किल में। काय भाई? बेटा बुढ़ापो बहुत खराब हो। तो जो तो बता भाई। खांसी आउत डुकरा के। खांसी हुआ? हाँ। और जो चबाए के नहीं माना। अब का कहा तो सुन तो भाई। दारू पी लेत है। जाने के के संग सीख गओ बुढ़ापी बेरा, मैंने बहुत इंतजाम कराओ। इंतजाम? हाँ, कि दारू छोड़ दे। अच्छा, दारू छोड़ दे। अब मोह ना छोड़े। का भाई? तो जे बतखाओ मोए साम काहे करे करे? जे बतखाओ ना करे करे मोए साम। ते तो लड़का बेटा, मैं सोचत हूँ। का सोचो? दो चार और हो जाए। का? का है भाई, तो ये तो बता। ते कहन लगत मैं तोहर 9 महीना पेट में डारू, 9 महीना पेट में डारू। ते बहू के चक्कर में है, तो बहू के चाहत है, मताई के भूल गओ, बाप के भूल गओ, का तो मैं श्रवण कुमार आऊं। सुन तो। का तो कि श्रमण आऊं। अबे मैं तुम्हें मानत हूँ। जैसे श्रमण ने सेवा करी, वैसे मैं करहूँ तो। मैं नहीं करत का? का करत ते लूघरो? करई सब्जी खवाउत है, इतनी मिर्चे डारत है सब्जी में, लगे मिर्चे, लगे मिर्चे, मैं सेंगी मिर्चे हगत हूँ। हाँ, इतनी बाटत है, मैं शौचालय में मिर्चे ही मिर्चे हगत। राम धई, हगत में शौचालय में पोंद उठाए उठाए फिरत रहत हूँ। हाँ, तुम्हें लगत है, ते बे जा, ओ बड़ी अम्मा। तो ये बड़ी अम्मा बा? हाँ, मोयरा बड़ी, तो शर्म तो लगे भाई। बड़ी अम्मा? का नहीं था? कभू तो लिहाज कर लेगा। इत्तो तेल डारा तोर लुगैया। कित्तो? आई छक गई मैं तो तेल खात खात, सब्जी में ले तेल, ले। आजकल की नई नई बहुएं इतना तेल डारती, कौन बाप को लगने? हेलो, और इसी कलाकारी पर शंकर भैया और जगवान भैया अनुरागी 51 रुपए दे रहे। दिनेश भैया और चंद्रशेखर भैया राजपूत जी 51 रुपए दे रहे। बहुत बहुत धन्यवाद। चंद्रशेखर भैया। काय भाई? सुन तो। चंद्रशेखर भैया, पुराने श्रोता अपने। कहाँ गए? भग गए का? बे कहूँ ना हो, एकांत में रुपया भेजत रहे। ये तो घर पबरत है उनको। भाई, वे चंद्रशेखर दादी। हाँ, है यार। काय भाई, यो तो बता ते। हाँ। ते कहन लगत कि मैंने तोखे 9 महीना पेट में डारो, 9 महीना पेट में डारो। चाहे जित्ते आदमी बैठे हों। का बेटा? का? तो सब्जी खात है? आओ खात। कितना तेल डारत बहू? मोय तो नहीं लगा। डारत कि नहीं डारत? डारत सो मैं खात हूँ। इतना तेल डारत बेटा। कित्तो? मने चंद्रशेखर के खेत में तेल ही तेल पोको। तेल? हाँ, 2 बीघा को पलेवा कर लो, तेल ही तेल। चंद्रशेखर दादी ने? हाँ। ओ भैया, वो 2 बीघा को तेल दिया ये घरे। काय के दिया? मैं तो तेल ही तेल में पलेवा कर दे, वो पिस गया हो। काय भाई? तो जो तो बता। हाँ। मैं तो लड़का। हाँ। ठीक? मोरो पुत्रा। भाई। मैंने आँख देखो कि मोरो हीरा। भाई। मैंने पहले बात सुन तो भाई। ऐसे तो मैंने दो बोरा लड़का जाला ही है। कितने? दो। कहाँ है तो दो बोरा? एक बोरा मैंने खेत में बह दई। लड़का? हाँ। वो आधो बोरा मैंने लेंटर में सुखे उठो। वो आधो बोरा मैंने सवाई के दे दई है। और फिर मैं कहाँ से भो? तहीं अकेलो बचू है। अच्छा, वही बोरा में से निकाल लो मोए एक। आओ, तहीं साजो दिखानो। अच्छा, मैं तो, काय भाई, मैं क्या तो साजो दिखानो। सही यार। लेकिन जो तो बता भाई ते, बहुत दिन हो गए, मैं एक बात पे बहुत टेंशन में रहत। ते कहती, ओ भाई, हाँ। तुम ज्यादा है ना करो, मोई बाई से बात हो। है। सही यार। डोकरा नहीं तो शर्म नहीं आउत, ऐसी कर ले। काय लो करो, मैं कहा जाती डोकरा मोए संग में, मोई रजाई में ना होड़े। तो ते काय के जाते ते? डोकरा। मोई रजाई होड़ ले। तो शर्म ते यो मत समझ ले, ते मुंह बंद कर ले। का लो का करो, मैं तो छक गई डोकरा के मैं। काय भाई? सुन तो था। हाँ। ओ भाई। हाँ। अब मैं तो का कहूँ? तो ये तो बता, हाँ। तुम बंद हो जाओ। को हंसा है? अरे का कहा था? बताए तो खजूर ओ भाई, भाई, हवा भाई सुन तो। मैंने कही थी कूलर लगा दे। का कहा मैं अब? भाई, तो साथ ठाई लो। अम्मा को? ए, अम्मा, मम्मी। मम्मी। आई हाय। तो वो कत काय है? ठाई लो आराम से। हाँ, ले। आराम से ठाई लो। ते जो तो बता। का बेटा? ते हाँ। बहू के लड़का होए कि कभऊ ना होए? ते सुन तो। बैठक करवा लेते, काली। अरे सुन तो भाई। हाँ। सुनत नहीं है मोई। तो नाती हुए, पंती हुए, नातिन हुए, नातिन सब कुछ हुए। ऐसे क्या? सो तो जो करत का? बैठो ना का। बैठो ना। जो ऐसो का करत है, फटकारत है। पंखा कराउत हूँ मोर कैसे? पंखा। चला लो तो भाई। हाँ, दिखा दे तुम्हें। सुन तो, ओ भाई। ऐसी तुम्हें बड़ा बुआ है। हाँ। भाई सुन तो, मैं एक बात अब पूछत तुझसे। आज देख ले, नन्ना नन्ना है, नन्ना तो नहीं है, और ना तोई बहू है, नहीं है। मैं तुझसे एक बात पूछ लूंगा आज। हाँ, तो मैं भाई समझ लेता, आज मैं समझ, भाई ये बिल्कुल शांत बैठी रहती है, आज मैं समझ ले। मारने दे। हाँ, मैं ना मारूं भाई। भाई, सुन तो। ओ भाई। ए तो शर्म नहीं आउत। ते यो का झंडा ऊंचा करे परी? छके आई तोसे, छके आई, खजवाऊ ना देत कहूँ। मुँह से छके? काय? भाई, जब अपने लड़का से छके आई ते? मोय एक हाफ पेटी लेवा दे। लेवा दे। एक जींस को पैंट लेवा दे। सही है। देखो तो मई के शर्म नहीं आउत। अब बताओ, इके शर्म नहीं आउत, बुढ़ापे में कहा जींस को पैंट लेपवा दे। काई सबको पहरे तुम मो ब्यूटी पार्लर करवा। का करवा? Duty parlour? हाँ। अरे ब्यूटी पार्लर बुढ़ापे में करवा तोखे। डोकरा चाहत नहीं है ना, तनको नहीं चाहत। सही है। पता नहीं, अब बुढ़ापे में के दांत गिर गए, मुंह में दांत नहीं है, पेट में आंत नहीं है, का ब्यूटी पार्लर करवा, ये केहू नहीं आउत मैं करवा दूं। तो दांतन से का करने? सुन तो भाई, तो ये मैं एक बात है पूछत तुझसे। ओ भाई, सुन तो। ते कहन लगत मैंने तो 9 महीना पेट में डारू, 9 महीना पेट में डारू। हाँ। तो ते एक काम कर ले। का? आज मुँह से ते 9 महीना को किराओ ले ले। देखो तो इकी नास हो जा। का तो 9 महीना को किराओ ले, का मैं धर्मशाला खोले हूँ का? काई? बने रहो, चले जाओ। तो ते जब देखे, जब चार आदमी सुनाउन लगत कि 9 महीना पेट में डारू। हाँ। हाँ, वे तई है, भगया। तो मैं पर जा हुल के ना प्राण उखा ले मोए। हैं? देखो तो रे, ये के सब नट पोट ले आने। ले, बता ले, ये बाबू, का तो लड़का से छकू भैया। ओ सेवपाल भैया, मैं तो ऐसे छक आऊँ। ओ भैया, ते आया, तरा समझा ले यार, मैं छक आऊँ। अरे भैया रे, अरे भाई, अरे अम्मा, आ चोदे से लट दे, वहाँ छके लो तुमने मुँह। हाँ, खा ले पिरान। जरा री जी में आओ, आओ ले भाई के ले ले। तो मैं का कहूँ आज? डोकरिया से छकू? काय? काय नन्ना? सुन तो नन्ना। तोई बहू तो तोहे तो चाहत। हाँ। बहू चाहत है? बाई नहीं चाहत। ए नन्ना, आगो रुक जा। हाँ, कलुआ के पापा, कलुआ की अम्मा, छूट आओ। आओ। आओ से। मैं कहाँ भी आई। मैं चढ़ा लेत मोखे तो ना। हाँ, मैं तो चढ़ाऊ दे रहे हो, ते ना चढ़ात मो ये कूदे ना। डोकरिया से छक गो मैं तो का बताऊं। तोरी नास हो जा नठिया केरे के। यो लूज पर गो है, मैं लूज में तो बहुत डरात हूँ। पकड़ ले मुँह खतरा। काय? काय? खाओ कुछु। काय के बौक पाओ? नहीं बौक पाओ। के मत धरो तो। ए, तोरी नास हो जा। मोरी के पछिया न आओ। कौन? कौन पकड़ मुँह है वहीं पे? अकेले, अब नहीं चढ़ पाउत। हाँ, तखत पर नहीं चढ़ पाउत और 9 नहीं बज पाउत तो बल्ब बंद कर देत है। लाइट बंद करी ने दोथर काटो, तुम्हें लगत है। तो छक्को लड़का के मारे। हाँ। हौ, बहू के लड़का नहीं होता है। मैं देखवाऊँ, देखवाऊँ छक्को। वह छछूंदर बहू है। हैं? हाँ, उखे कहाँ से लड़का हुआ है, जब उखे कौन देवता हैरान करे हैं। देवता हैरान करे? हाँ। तब बैठक बैठवा लियो कुछ की, काली माई की बैठक बैठवा लियो, सो ढंग पर जे है। तले तो न गओ तू? तले तो गओ तो। कौन को पड़ेरी तो नहीं चबा लओ तैने? अरे मैंने नहीं चबा हुआ है। डठिया केरी ने एक पड़िया को, एक भैंसिया को पड़ेरी चबा लओ है। हाँ। डोकरा। हाँ। सुन ले। अरे मैं बहुत परेशान हूँ। महूँ परेशान हूँ, कई बैठकन में हो आई हूँ, कई देवतन के तो दरबारन में हो आई हूँ कि बहू के लड़का पवर जाए, हो जाए, हो जाए। बाई, ओ बाई, नन्ना, तुम आ गए। सुन तो बाई, अगर तुम चाहो तो तुम्हें काय बाई, जो का? तो है अलग। का? इतनो हलत है यो, पूरी रात हलत। हाँ। पूरी रात हलत? पूरी खटोली हलत ही के पछाई, महूँ हलत हो। काय हलत है? खटोली के मेचवन के बाबर गिरा देत यो, हलत हलत। हलत। हाँ, बाबर सारी अलग फेंक देत रात। सुन तो बाई, तो तई के छोड़ दे। हाँ, ले मैं शांत सही है। सो तुम हलत। अब मैं तो शांत। बाई। करंट है तो। ओ बाई। अरे सुन तो बाई, तो नाती लड़का नहीं हो पाउत तो बहू के। हाँ, ईख है। ईख है? अरे तोई बहू आ। हाँ। बहू आ गई, ले, नन्ना के पाँव पर ले। खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा। नन्ना। बाई के पाँव ले बेटा, बाई के। ए, मैं नहीं परत रंडी की, छुआलन की। अब मोय नहीं परता, कहाँ से लड़का हो जाए, मोय पाँव नहीं परता। नन्ना, तुम बैठ जाओ, थके आए हो, मैं पाँव आँव दाब दूँ तुम्हारे। बेटा। बैठो, मैं तुम्हारे पाँव आँव दाब दूँ, तुम थक गए हो। बहू तो मोई अच्छी है। बैठ जाओ नन्ना। नीचे डोकरा, बहू से सेटिंग चल रही है। काय नन्ना? बेटा। थके आए हो तुम। बेटा। रंडी खाए जा, डोकरा खाए। बेटा, टेंशन न लइए, मोय जितनी पेंशन मिले, सो मैं तोरी के देहूँ। तो का हाँ नन्ना, मैंने तुम्हारे लाने हलवा बनाओ। यो दे है पेंशन, हाँ। अमो बन है टेंशन। तुम्हें है दिक्कत, यो बहू की लपकू है। नन्ना, मोई क्रीम बढ़ा गई, मोई। मैं बाजार जाऊँ तो क्रीम ले आऊँ, पाउडर ले आऊँ, तो का करने, लोग डोकरिया ना सुन पावे बस। हाँ। डोकरिया ना सुन पावे। हाँ नन्ना है। बता दो तुम्हें का का खाने में, वही बना दो तुम्हारे लाने। तो हमें हारो बना दे करे। हाँ। हाँ नन्ना। तेना मरो, पूरो गाँव मर गो, कोई छतरी बन। हाँ, चल, चल, जा, जल्दी दौड़। जल्दी। हट जाई, बिना दतों ने लिपस्टिक लगाओ, ते मैं रंडी, ते कौन लेवा दे? हट जाई, मैं जानत ते कैसी आत राण। ते ओ चक्कू जैसी पूरे गांव को चक्कू। रंडी, मुझे पता है कि ते कैसी है राण। छुआ लेने। नन्ना तो कर रहा है। सुनो तो, तुम छोड़ तो देओ महा। पकड़ ले नीच का, नीच का पकड़ ले हर। ए छुआलन के कुटन देओ, मैं जानत कैसी है जा। बाई के समझा ले, बाई। मैं तो सोचत तो मुंह में बैठ देहत का। सुन तो री, ए री। मुंह में। मैं जानत ते कैसी है, नन्ना। नन्ना। मुंह में मिलो, ठोर और नहीं है। सुनो तो, तुम शांत रहो, मैं जानत जा कैसी है। एक घाट ले जा राण के। अरे तोरी हरजाई के ना। हरजाई, ते जैसी हरजाई। तो एक ऐसी तो ना मिले पूरे इंडिया में। का देखो तैने मोरा? ऐसी है रंडी, एक दिन पतखुरी के ऊपर कुआ पे सपरन गई थी जा। हाँ। और एक तनक सी लौंडा की चड्डी टंगी थी, तो पहरे आई थी वही की ले। और का? कौन मोरे कछु है? मैंने देखो तो ऐसी आते हैं। तो कैसी हो चक्कू कौन हूँ मैं? कैसी आ रही मैं, जैसी ते। लौंडा चड्डी ले आओ तुम, बोला ना, तही ने पहन के जानी। या धरती में टट्टी हुआ है। अरे सुनो तो, मो आदमी तो ले आउत बेऊ पहन लेत और अगल बगल के लड़कन की और चुरा के पहन लेत जाए, ऐसी या। है ना खराब है, सही है। हाँ। तो बेटा तो टेंशन न ले, तो होगा का न मोई पेंशन मिला ना। और नन्ना, हाँ। ऐसी है जा, एक दिन ओते गई थी हारे। जा। हाओ, रंडी बीरिया पे चढ़ी थी, बीरिया पे। मार चोदी के। कहाँ के और? लड़कन के पौरान दे ओते, ते ओते कहाँ जात? और इसी सुंदर कला पर हमारे जीजा जी के जीजा 10 रुपये पुरस्कार दे, पार्टी शुक्रिया करती है। बगदा तो दे नन्ना, एक इतना कित्ती लोकर लोकर करत जब पतखुरी में आन के। तुम्हारी नाश हो जाए। ये की की, इनकी? छठी बन जाए। मोई? हाँ। मोई ये कहा? मैंने अभी तक 28 कर रहे हैं आदमी। तैने का, कितनी कर ले? 28। काय भाई? यो 29वाँ चल रहा हो। तैने 28 कर ले। अब मैं सोचा तो शतक बना लियो। ते? हाँ। ओ काय भाई, तैने 28 कर ले, तू कछु नहीं मिल रहा। ए भाई! तो कछु नहीं मिल रहा। का बेटा? हाँ। ई बहू के का रे? सुन तो भाई। ई को बैठक ऐठक करवा दे। भाई, यही मैं कहत तो तोखे। पंडा के बोला, पंडा के। ओ शिवपाल पंडा। ओ पन बाबा जी। आओ तो बाबा जी, तुम्हारे चरण छुओ मैं। बाबा जी, हमारे घरे तुम एक बार कदम धर देओ, तब मोखे बाल बच्चे हो जाए। बाबा जी, बाबा जी। हाँ भैया। सुनो तो बाबा जी। हाँ, बताओ। तुम एक कृपा कर दो मोए ऊपर। बताओ। मैं हाथ जोड़ो, तुम्हारे हाथ पाँव टोरो, ए, हाथ पाँव जोड़ो। हाँ, हाँ। सुन तो बाबा जी, ऐसो कछु काम कर दियो मोए संगे कि तुम्हारो उपकार मैं जिंदगी भर मानो। बताओ। कोनो ऐसी देवी देवता के बुला लियो।